वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्ब फलाधरोष्टा पूर्णेन्दुसुन्दर मुखारविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्मापेक्यं तस्य देवस्य सेवा। कस्तूरितिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभम् नासाग्रे वरमौक्तिकम् करतले वेणुकरे कङ्कणम् सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दिवरकान्तिम् इन्दुवदनं बर्हावतंसप्रियम् श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरम् पीताम्बरं सुन्दरम् गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुवादनपरं दिव्याङ्गं भूषं भजे। ॐ श्री परमात्मने नमः। अथ श्री गोपालसहस्रनामस्तोत्रम्। पार्वत्युवाच कैलासशिखरे रम्ये गौरी पृच्छति शङ्करम् ब्रह्माण्डखिलनाथस्त्वं
सृष्टिसंहारकारकः त्वमेव पूज्यसे लोकैर्ब्रह्म विष्णु सुरादिभिः नित्यं पठसि देवेश कस्य स्तोत्रं महेश्वरा आश्चर्यमिदमत्यन्तं जायते मम शङ्करा तत्प्राणेश महाप्राज्ञ संशयं छिन्दि शङ्करा श्रीमहादेव उवाच धन्यासि कृतपुण्यासि पार्वती प्राणवल्लभे रहस्यातिरहस्यं च यत्पृच्छसि वरानने स्त्रीस्वभावान् महादेवी पुनस्तं परिपृच्छसि गोपनीयं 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 प्रयत्नतः दत्ते च सिद्धिहानि स्यात्तस्माद्यत्नेन गोपये इदं रहस्यं परमं पुरुषार्थप्रदायकम् धनरत्नौघमाणिक्य तुरङ्गमगजादिकं ददाति स्मरणादेव महामोक्षप्रदायकम् तत्तेऽहं सम्प्रवक्ष्यामि शृणुष्वावहिताप्रिये योऽसो निरञ्जनो देवश्चित्स्वरूपी जनार्दनः संसारसागरोत्तार कारणाय सदा नृणाम् श्रीरङ्गादिकरूपेण त्रैलोक्यं व्याप्य तिष्ठति ततो लोका महामूढा विष्णुभक्तिर्विवर्जिताः निश्चयं नाधिगच्छन्ति पुनर्नारायणो हरिः निरञ्जनो निराकारो भक्तानां प्रीतिकामदः वृन्दावनविहाराय गोपालं रूपमुद्वहन् मुरलीवादनाधारी राधाये प्रीतिमावहन् अंशांशेभ्यसुन्मील्य पूर्णरूपकलायुतः श्रीकृष्णचन्द्रो भगवान् नन्दगोपवरोद्यतः धरणीरूपिणी माता यशोदानन्ददायिनी द्वाभ्यां प्रयाचितो नाथो देवक्यां वसुदेवतः ब्राह्मणाभिर्थितो देवो देवेरपि सुरेश्वरी
जातो वन्या मुकुन्दोऽपि मुरलीवेदरेचिका तया सार्धं वचकृत्वा ततो जातो महीतले संसारसार सर्वस्वं श्यामलं महदुज्ज्वलम् एतज्ज्योतिरहं वेद्यं चिन्तयामि सनातनम् गौरतेजो विनायस्तु श्यामतेजसमर्चे जपेद्वा ध्यायते वापि स भवेत्पातकी शिवे स ब्रह्महा सुरापि च स्वर्णस्तेयी च पञ्चमः एते दोषैर्विलिप्येत तेजो भेदान्महेश्वरी तस्माज्ज्योतिरभूतद्वेधा राधा माधवरूपकम् तस्मादिदं महादेवी गोपालेनैव भाषितम् दुर्वाससो मुनेर्मोहे कार्तिक्यां रासमण्डले ततः पृष्टवती राधा सन्देहं भेतमात्मनः निरञ्जनात् समुत्पन्नं मयाधीतं जगन्मयी श्रीकृष्णेन ततः प्रोक्तं राधायै नारदाय च ततो नारद तत्सर्वं विरला वैष्णवास्तथा कलो जानन्ति देवेशी गोपनीयं प्रयत्नतः शठाय कृपणायाथ दाम्बिकाय सुरेश्वरी ब्रह्महत्यामवाप्नोति तस्माद्यत्नेन गोपये अथ करन्यासः अस्य श्रीगोपालसहस्रनामस्तोत्रमन्त्रस्य श्रीनारदर्षिः अनुष्टुप्छन्दः श्रीगोपालो देवता कामो बीजं मायाशक्तिः चन्द्रः कीलकम् श्रीकृष्णचन्द्रभक्तिरूपफलप्राप्तये श्रीगोपालसहस्रनामजपे विनियोगः ॐ क्लीं देव कामदेव कामबीजशिरोमणिः श्रीगोपालो महीपाल सर्ववेदाङ्गपारगः धरणीपालको धन्यः पुण्डरीकसनातनः गोपतिर्भूपतिः शास्ता प्रहरता विश्वतोमुखाः
आदिकर्ता महाकर्ता महाकालप्रतापवान् जगज्जीवो जगद्दाता जगद्भरता जगद्वसुः मत्स्यो भीमा कुहूभरता हरता वाराहमूर्तिमान् नारायणो ऋषिकेशो गोविन्दो गरुडध्वजः गोकुलेन्द्रो महाचन्द्र शर्वरी प्रियकारकः कमलामुखलोलाक्ष पुण्डरीकशुभावः दुर्वासा कपिलो भौम सिन्धुसागरसङ्गमः गोविन्दो गोपतिर्गोत्रः कालिन्दी प्रेमपूरका गोपस्वामी गोकुलेन्द्रो गोवर्धना वरप्रदः नन्दादिगोकुलत्राता दाता दारिद्र्यभञ्जनः सर्वमङ्गलदाता च सर्वकामप्रदायकः आदिकर्ता महीभरता सर्वसागरसिन्धुजः गजगामी गजोद्धारी कामी कामकलानिधिः कलङ्करहितश्चन्द्रो बिम्बास्यो बिम्बसत्तमः मालाकारकृपाकार कोकिलास्वरभूषणः रामो नीलाम्बरो देवो हलिदुर्दमामर्दनः सहस्राक्षपुरीभेत्ता महामारीविनाशनः शिव शिवतमो भेत्ता बलारातिप्रपूजकः कुमारी वरदायी च वर्णो मीनकेतनः नरो नारायणो धीरो राधापतिरुदारधीः श्रीपति श्रीनिधि श्रीमान् मापतिः प्रतिराजः वृन्दापतिकुलग्रामी धामी ब्रह्मसनातनः रेवतीरमणो रामश्चञ्चलश्चारुलोचनः रामायणशरीरोऽयं रामी राम श्रियःपतिः शर्वर शर्वरी शर्व सर्वत्र शुभदायकः राधा राधयितो राधी राधा चित्तप्रमोदकः राधारती सुखोपेतो राधा मोहना तत्परः
राधावशिकरो राधा हृदयाम्बोजषट्पदः राधालिङ्गनसम्मोहो राधानर्तनकौतुकः राधा सञ्जातसम्प्रीति राधा कामफलप्रदः वृन्दापतिः कोशनिधिः कोकशोकविनाशकः चन्द्रापतिश्चन्द्रपतिश्चण्डकोदण्डभञ्जनः रामो दाशरथी रामो भृगुवंशसमुद्भवः आत्मा रामो जितक्रोधो मोहो मोहान्धभञ्जनः वृषभानुर्भवो भाव कश्यपी करुणानिधिः कोलाहलो हलीहाली हेली हलधरप्रियः राधामुखाब्जमार्तण्डो भास्करो रविजो विदुः विधिर्विधाता वरुणो वारुणो वारुणी प्रियः रोहिणी हृदयानन्दी वसुदेवात्मजो बली नीलाम्बरो रोहिणेयो जरासन्धवधोमलः नागो नवाम्भो विरुदो विरहावरदो बली गोपथो विजयी विद्वान् शिपिविष्टा सनातनः परशुरामवचो ग्राही वरग्राही शृगालः दमघोषोपदेष्टा च रथग्राही सुदर्शनः वीरपत्नी यशस्त्राता जराव्याधि विघातकः द्वारकावास तत्त्वज्ञो हुताशनवरप्रदः यमुनावेगसंहारी नीलाम्बरधरप्रभुः विभूषरासनो धन्वी गणेशो गणनायकः लक्ष्मणो लक्षणो लक्षो रक्षो वंशविनाशनः वामनो वामनीभूतो वमनो वमुनारुहा यशोदानन्दनकर्ता यमलार्जुनमुक्तिदः उलूखली महामानी दामबद्धारवीशमे भक्तानुकारी भगवान् केशवो चलधारकः
केशिहा मधुहा मोही वृषासुरविघातकः अघासुरविनाशी च पूतना मोक्षदायकः कुब्जा विनोदि भगवान् कंसमृत्युर्महामकी अश्वमेधो वाजपेयो गोमेधो नरमेधवान् कन्दर्पकोटिलावण्यश्चन्द्रकोटिसुशीतलः रविकोटिप्रतीकाक्षो वायुकोटिमहाबलः ब्रह्मा ब्रह्माण्डकर्ता च कमलावाञ्छितप्रदः कमलाक्षश्च कमलामुखलोलुपः कमलाव्रतधारी च कमलाभपुरन्दरः सौभाग्याधिकचित्तोऽयं महामायी महोत्कटः तारकारी सुरत्राता मारीचक्षोभकारकः विश्वामित्रप्रियो दान्तो रामो राजीवलोचनः लङ्काधिपकुलध्वंसी विभीषणवरप्रदः सीतानन्दकरो रामो वीरो वारिधिबन्धनः खरदूषणसंहारी साकेतपुरवासनः चन्द्रावलीपतिकुल केशिकंसवधोमरः माधवो मधुहा माध्वी माध्विको माधवो मधुः मुञ्जाटविगाहमनो धेनुकारीर्धरात्मजः वंशीवटविहारी च गोवर्धनवनाश्रयः तथा तालवनोद्देशी भाण्डीरवनशङ्खः तृणावर्तकथाकारी वृषभानुसुतापतिः राधाप्राणसमो राधावदनाब्जमधुव्रतः गोपीरञ्जनदैवज्ञो लीलाकमलपूजितः क्रीडाकमलसन्दोहो गोपिका प्रीतिरञ्जनः रञ्जको रञ्जनो रङ्गो रङ्गीरङ्गमहीरुहः कामकामारिभक्तोऽयं पुराणपुरुषः कवि नारदो देवलो भीमो बालो बालमुखाम्बुजः
अम्बुजो ब्रह्मसाक्षी च योगी दत्तवरो मुनि वृषभपर्वतो ग्रामो नदी पवनवल्लभः पद्मनाभसुरज्येष्ठो ब्रह्मा रुद्रो हि भूषितः गणानां त्राणकर्ता च गणेशो ग्रहिलो ग्रही गणाश्रयो गणाध्यक्ष क्रोडीकृतजगत्त्रयम् यादवेन्द्रो द्वारकेन्द्रो मथुरावल्लभोऽधुरी भ्रमरकुन्तली कुन्ती सुतरक्षी महामखी यमुना वरदाता च काश्यपस्य वरप्रदः शङ्खचूडवधोद्दामो गोपीरक्षणतत्परः पाञ्चजन्यकरो रामी त्रिरामी वनजो जयः फाल्गुनसखो विराधवधकारकः रुक्मिणी प्राणनाथश्च सत्यभामा प्रियङ्करः कल्पवृक्षो महावृक्षो दानवृक्षो महाफलः अंकुशो भूसरो भामो भामको भ्रामको हरिः सरलशाश्वतो वीरो यदुवंशी शिवात्मकः प्रद्युम्नो बलकर्ता च प्रहरता दैत्यः प्रभुः महाधनो महावीरो वनमाला विभूषणः तुलसीदामशोभाढ्यो जालन्धरविनाशनः शूरसूर्यो मृकुण्डश्च भास्करो विश्वपूजितः रविस्तमोहावन्निश्च वाडो वडवानलः दैत्यदर्पविनाशी च गरुडो गरुडाग्रजः गोपीनाथो महानाथो वृन्दानाथो वरोधकः प्रपञ्ची पञ्चरूपश्च लतागुल्मश्च गोपतिः गङ्गा च यमुना रूपो गोदा वेत्रवती तथा कावेरी नर्मदा तापी गण्डकी सरयुस्तथा राजस्तामस्सत्त्वी सर्वांगी सर्वलोचनः सुधामयो मृतमयो योगिनी वल्लभः शिवा बुद्धो बुद्धिमतां श्रेष्ठो
विष्णुर्जिष्णौ शचीपतिः वंशी वंशधरो लोको विलोको मोहनाशनः रवरावो रवो रावो बालो बालबलाहकः शिवो रुद्रो नलो नीलो लाङ्गलीलाङ्गलाश्रयः पारद पावनो हंसो हंसारूढो जगत्पतिः मोहिनी मोहनो मायी महामायो महामखी वृषो वृषा कपिकाल काली दमनकारकः कुब्जा भाग्यप्रदो वीरो रजक क्षयकारक कोमलो वारुणो राजा जलजो जलधारकः हारक सर्वपापघ्ना परमेष्टि पितामहा खड्गधारी कृपाकारी राधारमणसुन्दरः द्वादशारण्यसम्भोगी शेषनागफणालयः काम श्याम सुखश्रीद श्रीपति श्रीनिधिकृतिः हरिर्हरो नरो नारो नरोत्तमा ईशुप्रियः गोपाली चित्तहरता च कर्ता संसारतारकः आदिदेवो महादेवो गौरी गुरुरनाश्रयः साधुर्मधुर्विधुर्धाता भ्राता क्रूरपरायणः रोलम्बी च हयग्रीवो वानरारीरवनाश्रयः वनं वनी वनाध्यक्षो महावन्द्यो महामुनिः शमन्तकमणिप्राज्ञो विज्ञो विघ्नविघातकः गोवर्धनो वर्धनीयो वर्धनप्रियः वर्धन्यो वर्धनो वर्धी वार्धिन्या सुमकप्रियः वर्धितो वृद्धको वृद्धो वृन्दारकजनप्रियः गोपालरमणी भरता साम्बकुष्ठविनाशनः रुक्मिणी हरणप्रेम प्रेमी चन्द्रावलीपतिः श्रीकर्ता विश्वभर्ता च नरो नारायणो बली गणो गणपतिश्चैव दत्तात्रेयो महामुनिः व्यासो नारायणो दिव्यो भव्यो भावुकधारकः
स्वश्रेयस शिवं भद्रं भावुकं भविकं शुभम् शुभात्मक शुभशास्ता प्रशास्ता मेघनादः ब्रह्मण्यदेवो दीनानाम् उद्धारकरणक्षमः कृष्ण कमलपत्राक्षः कृष्ण कमललोचनः कृष्णकामी सदा कृष्ण समस्तप्रियकारकः नन्दो नन्दी महानन्दी मादी मादनककिली मिली हिली गिली गोली गोलो गोलालयो गुली गुग्गुली मारकी शाखी वट पिप्पालककृते म्लेच्छः कालहर्ता च यशोदा यश एव च अच्युत केशवो विष्णु हरिर्सत्यो जनार्दनः हंसो नारायणो लीलो नीलो भक्तिपरायणः जानकी वल्लभो रामो विरामो विघ्ननाशनः सहस्रांशूर्महाभानुर्वीरबाहुर्महोदधिः समुद्रोऽब्धिरकुपारः पारावारसरित्पतिः गोकुलानन्दकारी च प्रतिज्ञापरिपालकः सदा रामकृपा रामो महारामो धनुर्धरः पर्वताकारो गयो गेयो द्विजप्रियः कम्बलाश्वततरो रामो रामायणप्रवर्तक दौर्दिवो दिवसो दिव्यो भव्यो भावी भयापः पार्वती भाग्यसहितो भ्राता लक्ष्मी विलासवान् विलासी साहसी सर्वी गर्वी गर्वितलोचनः मुरारीर्लोकधर्मज्ञो जीवनो जीवनान्तकः यमो यमादिर्यमनो यामी यामाविधायकः वंसुली पांसु पाण्डुर्अर्जुनवल्लभः ललिता चन्द्रिका माली मालाम्बुजाश्रयः अम्बुजाक्षो महायक्षो दक्षचिन्तामणिप्रभुः मणिर्दिनमणिश्चैव
केदारो बदराश्रयः बदरीवनसम्प्रीतो व्यास सत्यवती सुतः अमरारी निहन्ता च सुधा सिन्धुर्विधुदयः चन्द्रो रवि शिवा शूली चक्री चैव गदाधरः श्रीकर्ता श्रीपति श्रीदा श्रीदेवो देवकीसुतः श्रीपति पुण्डरीकाक्षः पद्मनाभो जगत्पतिः वासुदेवो प्रमेयात्मा केशवो गरुडध्वजः नारायण परं धाम देवदेवो महेश्वरः चक्रपाणि कलापूर्णो वेदवेद्यो दयानिधि भगवान् सर्वभूतेषु गोपाल सर्वपालकः अनन्तो निर्गुणोऽनन्तो निर्विकल्पो निरञ्जनः निराधारो निराकारो निराभासो निराश्रयः पुरुष प्रणवातीतो मुकुन्द परमेश्वरः क्षणावनी सार्वभौमो वैकुण्ठो भक्तवत्सलः विष्णुर्दामोदरकृष्णो माधवो मथुरापतिः देवकी गर्भसम्भूतो यशोदावत्सलो हरिः शिवसङ्कर्षणशम्भु भूतनाथो दिवस्पतिः अव्ययः सर्वधर्मज्ञो निर्मलो निरुपद्रवः निर्वाणनायको नित्यो नीलाजिमुतसन्निभः कलाक्षयश्च सर्वज्ञ कमलारूपतत्परः ऋषिकेश पीतवासो वसुदेव प्रियात्मजः नन्दगोपकुमारार्यो नवनीताशनप्रभुः पुराणपुरुषश्रेष्ठः शङ्खपाणि सुविक्रमः अनिरुद्धश्चक्ररथ शारङ्गपाणिश्चतुर्भुजः गदाधर सुरार्तिघ्नो गोविन्दो नन्दकायुधः वृन्दावनचरशौरी वेणुवाद्यविशारदः तृणावर्तान्तको भीमो साहसो बहुविक्रमः शकटासुरसंहारी
बकासुरविनाशनः धेनुकासुरसङ्घात पूतनारीर्नृकेश्वरी पितामहो गुरुसाक्षी प्रत्यगात्मा सदाशिवः अप्रमेय प्रभुप्राज्ञो प्रतर्क्य स्वप्नवर्धनः धन्यो मान्यो भवो भावो धीरः शान्तो जगद्गुरुः अन्तर्यामीश्वरो दिव्यो दैवज्ञो देवता गुरु क्षीराब्धिशयनो धाता लक्ष्मीवान् लक्ष्मणाग्रजः धात्रीपतिरमे आत्मा चन्द्रशेखरपूजितः लोकसाक्षी जगच्चक्षु पुण्यचारित्रकीर्तना कोटिमन्मथसौन्दर्यो जगन्मोहनविग्रह मन्दस्मिततमो गोपो गोपिका परिवेष्टितः फुल्लारविन्दनयनश्च चाणूरान्ध्रनिषूदनः इन्दीवरदलश्यामो बर्हि बर्हावतंसकः मुरलीनिनदाल्लादो दिव्यमाल्याम्बराश्रयः सुकपोलायुग शुभ्रो युगलसुललाटकः कम्बुग्रीवो विशालाक्षो लक्ष्मीवान् शुभलक्षणः पीनवक्षा चतुर्बाहुश्चतुर्मूर्तिस्त्रिविक्रमः कलङ्करहित शुद्धो दुष्टशत्रुनिबर्हणः किरीटकुण्डलधरः कटकाङ्गदमण्डितः मुद्रिकाभरणोपेत कटिसूत्रविराजितः मञ्जीररञ्जितपदा सर्वाभरणभूषितः विन्नस्तदपादयुगलो दिव्यमङ्गलविग्रह गोपिकानयनानन्द पूर्णचन्द्रनिभाननः समस्तजगदानन्द सुन्दरो लोकनन्दनः यमुनातीरसञ्चारी राधा मन्मथवैभव गोपनारी प्रियो दान्तो गोपीवस्त्रापहारकः शृङ्गारमूर्ति श्रीधामा तारको मूलकारणम् सृष्टि संरक्षणोपाय क्रूरासुरविभञ्जनः
नरकासुरहारी च मुरारी वैरिमर्दनः आदितेय प्रियो दैत्य विकरश्चेन्दुशेखरः जरासन्ध कुलध्वंसी कंसाराति सुविक्रमः पुण्यश्लोक कीर्तनीयो यादवेन्द्रो जगन्नुतः रुक्मिणी रमण सत्यभामा जाम्बवन्ती प्रिया मित्रविन्दानाग्नजीति लक्ष्मणा समुपासितः सुधाकरकुले जातो अनन्तप्रबलविक्रमः सर्वसौभाग्यसम्पन्नो द्वारकायामुपस्थितः भद्रासूर्यसुतानाथो लीलामानुषविग्रह सहस्रषोडशस्त्रीशो भोगमोक्षैकदायकः वेदान्तवेद्यसंवेद्यो वैद्यब्रह्माण्डनायकः गोवर्धनाधरो नाथ सर्वजीवदयापरा मूर्तिमान् सर्वभूतात्मा आर्तत्राणपरायणः सर्वज्ञ सर्वसुलभ सर्वशास्त्रविशारदः षड्गुणैश्वर्यसम्पन्ना पूर्णकामो धुरन्धरः महानुभावकैवल्य दायको लोकनायकः आदिमध्यान्तरहित शुद्धसात्विकविग्रह असमानसमस्तात्मा शरणागतवत्सलः उत्पत्तिस्थितिसंहार कारणं सर्वकारणं गम्भीर सर्वभावज्ञ सच्चिदानन्दविग्रह विश्वक्सेन सत्यसन्ध सत्यवान् सत्यविक्रमः सत्यव्रत सत्यसंज्ञा सर्वधर्मपरायणः आपन्नार्तिप्रशमनो द्रौपदी मानरक्षकः कन्दर्पजनकप्राज्ञो जगन्नाटकवैभवा भक्तिवशो गुणातीत सर्व ऐश्वर्यप्रदायकः दमघोषसुतद्वेषी बाणबाहुविखण्डनः भीष्मभक्तिप्रदो दिव्य कौरवान्वयनाशनः कौन्तेयप्रियबन्धुश्च पार्थस्यन्दनसारथिः नारसिंहो महावीर स्तम्भजातो महाबलः
प्रह्लादवरद सत्यो देवपूज्यो भयङ्करः उपेन्द्र इन्द्रावरजो वामनो बलिबन्धनः गजेन्द्रवरद स्वामी सर्वदेव नमस्कृतः शेषपर्यङ्कशयनो वैनतेयरथोजयी अव्याहत बलेश्वर्य सम्पन्नः पूर्णमानसः योगेश्वरेश्वरः साक्षी क्षेत्रज्ञो ज्ञानदायकः योगीहृत्पङ्कजावासो योगमाया समन्वितः नादबिन्दुकलातीत चतुर्वर्गफलप्रदा सुषुम्ना मार्गसञ्चारी देहस्यान्तरसंस्थितः देहेन्द्रियमनप्राण साक्षी चेत प्रसादक सूक्ष्म सर्वगतो देही ज्ञानदर्पणगोचरा तत्त्वत्रयात्मको व्यक्तः कुण्डली समुपाश्रितः ब्रह्मण्य सर्वधर्मज्ञः शान्तो दान्तो गतक्लमः श्रीनिवास सदानन्दो विश्वमूर्तिर्महाप्रभुः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात् समस्तभुवनाधार समस्तप्राणरक्षकः समस्तसर्वभावज्ञो गोपिका प्राणवल्लभः नित्योत्सवो नित्यसौख्यो नित्यश्रीर्नित्यमङ्गलः व्यूहार्चितो जगन्नाथ श्रीवैकुण्ठपुराधिपः पूर्णानन्दघनीभूतो गोपवेशधरो हरिः कलापकुसुमश्याम कोमलशान्तविग्रह गोपाङ्गनावृतोऽनन्तो वृन्दावनसमाश्रयः वेणुवादरतश्रेष्ठो देवानां हितकारकः बालक्रीडासमासक्तो नवनीतस्य तस्करः गोपालकामिनी जार चोरजार शिखामणिः परज्योति पराकाश परावास परिस्फुटः अष्टादशाक्षरो मन्त्रो व्यापको लोकपावनः सप्तकोटि महामन्त्र
शेखरो देवशेखरः विज्ञानज्ञानसन्धानस्तेजो राशिर्जगत्पतिः भक्तलोकप्रसन्नात्मा भक्तमन्दारविग्रहः भक्तदारिद्र्यदमनो भक्तानां प्रीतिदायकः भक्तादीनमनापूज्यो भक्तलोकशिवङ्करः भक्ताभीष्टप्रदः सर्व भक्ताघोघनिकृन्तनः अपार करुणासिन्धुर् भगवान् भक्ततत्परः इति श्रीसम्मोहनतन्त्रे पार्वतीश्वरसंवादे श्रीगोपाल सहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ श्रीगोपाल चरणार्पणमस्तु। ॐ श्रीगोपालेश्वराय नमः। ॐ श्री सर्वेश्वराय नमः। ॐ श्री कृष्ण गोविन्दाय नमः। अथ महात्म्यम् इति राधिकानाथ सहस्रं नाम कीर्तनम् स्मरणात् पापराशिनां खण्डनं मृत्युनाशनं वैष्णवानां प्रियकरं महारोगनिवारणं ब्रह्महत्या सुरापानं परस्त्रीगमनं तथा परद्रव्यापहरणं परद्वेषसमन्वितं मानसं वाचिकं कायं यत्पापं पापसम्भवम् सहस्रनामपठनात् सर्वं नश्यति तत्क्षणात् महादारिद्र्ययुक्तो यो वैष्णवो विष्णुभक्तिमान् कार्तिक्या सम्पठेद्रात्रौ शतमष्टोत्तरं क्रमात् पीताम्बरधरो धीमान् सुगन्धी पुष्पचन्दनै पुस्तकं पूजयित्वा तु नैवेद्यादिभिरेव च राधाध्यानाङ्कितो धीरो वनमाला विभूषितः शतमष्टोत्तरं देवी पठेन्नाम सहस्रकं तुलसीमालया युक्तो वैष्णवो भक्तितत्परः रविवारे च शुक्रे च द्वादश्यां श्राद्धवासरे ब्राह्मणं पूजयित्वा च भोजयित्वा विधानतः
य पठेद्वैष्णवो नित्यं स याति हरिमन्दिरम् कृष्णेनोक्तं राधिकायै मयि प्रोक्तं पुरा शिवे नारदाय मया प्रोक्तं नारदेन प्रकाशितं मया त्वयि वरारोहे प्रोक्तमेतत् सुदुर्लभम् गोपनीयं प्रयत्नेन न प्रकाश्यं कथञ्चन शठाय पापिने चैव लम्पटाय विशेषतः न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचन देयशिष्याय शान्ताय विष्णुभक्तिरताय च गोदानब्रह्मयज्ञा देर्वाजपये शतस्य च अश्वमेधसहस्रशं फलं पाठे भवेद्ध्रुवम् एकादश्यां नरस्नात्वा सुगन्धिद्रव्यतैलकै आहारं ब्राह्मणे दत्त्वा दक्षिणां स्वर्णभूषणम् ततारम्भकर्तास्मात् सर्वं प्राप्नोति मानवा शतावृतं सहस्रं च य पठेद्वैष्णवो जनः श्रीवृन्दावनचन्द्रस्य प्रसादात् सर्वमाप्नुयात् यद्गृहे पुस्तकं देवी पूजितं चैव तिष्ठति न मारी न च दुर्भिक्षं नोपसर्गभयं क्वचित् सर्पादिभूतयक्षाद्या नश्यन्ति नात्र संशयः श्रीगोपालो महादेवी वसे तस्य गृहे सदा गृहे यत्र सहस्रं च नाम्नां तिष्ठति पूजितम् इति श्रीसम्मोहनतन्त्रे पार्वतीश्वरसंवादे श्रीगोपाल सहस्रनामस्तोत्रस्य महात्म्यं सम्पूर्णम्। ॐ श्रीगोपालेश्वराय नमः। ॐ श्रीगोविन्दाय नमः। ॐ श्रीमाधवाय नमः। ॐ श्रीसर्वेश्वराय नमः।